जब ते जानत हस, एक झन अगुवाही, एक झन रोही, है नी? त आदमी ल मत का, मैं तेरे बिना, कोन ला का? वो मालिक ला का, मैं तेरे बिना नहीं जी सकता, मैं तेरे बिना नहीं जी सकता। काबर? ओकर दया के बिना कोनो नहीं जी सकता। तब भगवान को बोलो, तेरे बिना दिल कहीं लगता नहीं, मन का चिराग कहीं जगता नहीं। तेरे बिना दिल कहीं लगता नहीं, मन का चिराग कहीं जगता नहीं। तेरे बिना दिल कहीं लगता नहीं, मन का चिराग मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल कहीं लगता नहीं, मन का चिराग मेरा जगता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए। निवेदन चाहूं, सबको एक बार हाथ ऊपर करके साईनाथ के बाद ताली बजाना है। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए, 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 साईं तेरे नाम के दीवाने। बोलो सांचे दरबार की जय हो। लक्ष्मी माता साक्षात प्रकट। अउ एक घांव नजर करके देख दिस, ओकर शरीर के मांस ल दियार खाए रहिस ते पूरा वापस आ गे। माता के नजर पर गे, ओकर शरीर पुष्ट हो गे। जाग बेटा जाग, तेरी तपस्या पूर्ण हुई, लक्ष्मी प्रकट हुई। आंख खोल। राजा पद्माक्ष आंख खोलिस तो साक्षात भगवती लक्ष्मी माता प्रकट हे। डंडा सारा। राजा का करिस, उठिस अउ डंडा सारा परथो। अब कहां डंडा सारा? अब तो माड़ी परन, घुटवा परन होगे। पांव परई हवो। कोनो डंडा सारा नी परे, हमरो दहन कोनो नी परे। बोलो बजरंग बली की। का बा? वो पहिने ते पूरा सना जाही। कते अइसे घोलंडे वाला पांव परथे का? पहिली परे, जोत जंवारा निकले ना, सरन परे। ता जग जोत जंवारा जगमग जगमग हो। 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 जगमग जगमग दाई हो, जगमग जगमग हो, जगमग जगमग हो रे हो। जग जोत जंवारा जगमग जगमग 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 हो। बोलो जगत जननी जगदम्बा मैया की जय हो। आज सरन परई बंद होगे। अब आज काय करथे? कोनो माड़ी ल पांव परथे, कोनो घुटवा ल पांव परथे। परथे नी? निमान से परथे। अइसे, अइसे, अइसे झुक लिही, अउ गोड़ तक नी झुके वो आदमी, वो पांव परत हे। लेकिन माड़ी ल अइसे करथे हो। कइसे करथे सर के एक नहीं? अइसे करथे हो। अच्छा, पांव परत हे जी। तगा अइसे कहियो। माड़ी ल पांव परबे, खुश रह कहीं लगही। माड़ी हे पांव परे के का? कतको झन तो जांग ले से छू देथे पांव परे के। त ओकर ले मूरख कोन होही दुनिया में? जांग ह पांव परे के जगह नोहे। पांव पर, पढ़े हस का? शब्द ल पढ़, पांव पर। वो शब्द का कहाथे? पांव पर। अरे ओकर पांव में मुड़ी ल नी टेकात ते कम से कम ओकर पांव ल छू अउ तोर माथा में ले। तब ओकर अर्थ हे पांव पर। बोलो दुर्गा मैया की जय हो। भैया मन ल नी कहा, तुंहरो पार्टी वाला ल कई जगह देखे, अइसे करथे, अइसे। अब को जनी कते दहन लेगी ते कोन जनी। दाना ठोका अइसे ही कर। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसे कर। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान, अरे आदमी ला, नमक नहीं लगे, लेकिन ऊपर वाला तोर करम ला देखथे, तोर हाजिरी लग जाही सतकरम में। बोलो बजरंग बली की जय हो। हैं? सबके खाता बही ओकर कर हवे। ते रोज का करत हस, ते नोट हो जाथे, सुबह शाम चेकिंग होथे। चित्रगुप्त कथे, फलाना गांव के लिस्ट ल खोल तो रे, देख तो रे। चित्रगुप्त फट ले खोलथे। सबके कोन कथे, इतको झन के कते गोदरेज में रखे होही। वो तीन लोक 14 भुवन ले एक घांव देख देथे त कम पावर वाला हे वो। नाम पढ़ही फट ले ओकर डायरी आगू म आ जाही। बोलो बजरंग बली की जय हो। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता है। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता। मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता। मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता। जो जैसा जी कर्म करेगा वैसा ही फल पाता। जो जैसा जी कर्म करेगा वैसा ही फल पाता। मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता। मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। बोलो दुर्गा मैया की जय हो। माँ भगवती लक्ष्मी प्रकट होइस, कथे बेटा जागिस, देखिस लक्ष्मी माता, शरण पर। मैं धन्य हो गेंव माँ, आज ते मोला दर्शन दे, मोर जन्म सफल हो गे। तेरी तपस्या से मैं प्रसन्न भई। बोल बेटा, क्या चाहता है? बोल। लक्ष्मी माता संवत प्रगट होय अउ राजा पद्माक्ष ल कहे, बोल क्या चाहिए? हाथ जोड़िस अउ कथे, दाई, ते हमर घर नोनी बन के आ जा न वो, हमर घर बेटी बन के आ जा। बस मोला उही वरदान दे, मोर बेटी बन के धरती म आ जा। हे लक्ष्मी माता, बोलो बजरंग बली की जय हो। लक्ष्मी माता सुनिस, लक्ष्मी माता सुनिस त कहे, मैं तोर तपस्या से प्रसन्न हों बेटा, लेकिन अपन मन के मैं कोनो डहन आए जाए ल नी सकों रे। काबर? मैं दूसरा के बंधना म हों, ओकर आर्डर होथे तेती तेती जाथों। यदि तोला मोला पाना हे, त मोर तपस्या मत कर। लक्ष्मी माता का किहिस पद्माक्ष राजा ला, यदि मोला बेटी रूप में पाना चाहत हस, त मोर तपस्या मत कर। वाह, त तोला पाना हे, तोला नहीं पाना। मोर तपस्या मत कर, मोला पाना हे। त काकर तप करों? नारायण ध्यान लगाओ बेटा, नारायण को जपो, लक्ष्मी तुम्हें मिल जाएगी। बोलो दुर्गा मैया की जय हो। मैं तोर घर आ जाहूं कहिके, मैं तोला बचन नहीं दे सकों। काबर? मैं गोल लग रही, फंदे रहथों दिन भर। ओती एप्लीकेशन लगा के देखहूं, साइन वाइन कर दिही ना। तेकरे सेती कहत हंव, मोला केहे ल झन लागे, मोला जइसे ते मना डारे, तइसने अब मोर पूजा पाठ ल छोड़, ओ सांप जटना वाला ल बला। ओ कहूं हाँ कहि दिस, मैं काली तुम्हर घर आ जाहूं। बोलो बजरंग बली की जय हो। आशीर्वाद। राजा पद्माक्ष कथे, छई मन भाई, जेला पाना हे तेला नहीं बलाऊंगा, ओला बला कथे। कोई बात नहीं, आसन बिछाय रहिस तेला उठाइस, झर्रा दिस, दूसरा जगह फेर बिछाइस, फेर बइठ। अब कोन ला बलाइस? सांप जटना वाला। कोन ला? विष्णु भगवान नारायण ला। सांप के जटना म सुतथे, तब बोले शांत रथे, शांत रथे नी। भगवान ह सांप के जटना म सुते हे। अब चल तो ते सुतथस तिहां ढोड़िया ल ढील दे। ते सुतथस तिहां ढोड़िया ल ढीलन दे। अउ कहूं ते देख डारबे नहीं, तो जब तक नी निकलत देखबे अउ जब तक नी मारत देखबे, तब तक तो रात भर नींद। को जनी कति कर खुसरी ते नहीं। कतरी में निकल दिस। तो क्यों? रात भर तो नींद नी परे, काबर? ढोड़िया खुसरा देख डारे। अउ वो हा शेष में शयन करे हे, बोलो बजरंग बली की जय हो। सांप के बिस्तर में सुते हे, सांप। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं। सांप, ओकरे सेती वो भगवान हे। लेकिन आज के आदमी कतको झन ला, भगवान तो अइसे करे हे, हमला करे नहीं। उसने कथे, कइसन जिद्दा। उधर भगवान तक, कृष्ण भगवान तक बड़कन बना रहिस भैया घर वाली। त ते कृष्ण भगवान के डुप्लीकेट मत कर, भुगत जबे। वो 16,108 रानी चला दिस, ते दू झन में हक खाक पल्ला भाग जबे। ओकर साबुन, ओकर क्रीम, ओकर लिपस्टिक, ओकर पाउडर, टाना की पल्ला। बोलो दुर्गा मैया की जय हो। वो सर्वशक्तिमान है, वो कुछ भी कर सकता है, उसकी बराबरी दुनिया में कोई नहीं कर सकता। कृष्ण भगवान गोवर्धन पहाड़ ला उठाए रहिस, तोला यकीन नहीं है, बराबरी वाला बात करथस, त ते कोटना ल उठाबे चीनी अंगरी में। वो गोवर्धन पहाड़ ला उठाए रहिस, ते पानी पसिया पियाथस, ते कोटना ल देखबे, ट्राई करबे, तोर अंगरी टूट जाही, फेर कोटना ह नी उठे। हैं? का? हाँ, ज्यादा दूरिहा का। तो आज नारायण के तपस्या करे लग गे दूसरा बार। लक्ष्मी माता आइस अउ बता के चल दिस, मोला पाना हे त नारायण ल मना। त नारायण के तप करिस कोन? राजा पद्माक्ष, पद्मपुरी ल छोड़ के बइठे। भजन।